छत्तीसगढ़ी फिल्म में ये साल के लास्ट फिल्म होने वाला हे। लगभग 25 से 27 फिल्म आ चुके हे अभी तक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, लेकिन सच्चाई ये हे, हीरोइन के कमी नहीं हे, हीरो के कमी नहीं हे, लेकिन सबसे बड़े कमी हे हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में आइकॉनिक जोड़ी ला लेके। तो आज के वीडियो में हमन बात करबो, जहाँ पे छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में सुपरस्टार, स्टार सब कोई बनथे। आज के डेट में 50 से लेकर 500 आदमी सिनेमा हॉल में हर शो में लाना मुश्किल हो जाथे। काबर? जेकर वजह से हमर छत्तीसगढ़ में कोई जोड़ी बेस्ट नहीं बन पाथे। कहानी की स्टोरी में दम तो हे, लेकिन एक्टर ह जब ओला बोलथे तो अइसे लागथे किताब पढ़त हे कहूँ। ये सिनेमा ह हमर समाज के जो आईना हे, ओहा हमन ला सोच देथे, काबर कि यहाँ पे सिर्फ कहानी ला पढ़े जाथे, ना कि ओला जिए जाथे। आप मन लगातार देखे भी होहा, जनता जनार्दन मन के कमेंट भी आथे, पब्लिक रिव्यू जब हमन लेथन तो वहाँ पे ये बोलथे, हमन ला अपनापन नजर नहीं आथे। आम भाषा मा डिलीवरी, प्रेजेंटेशन, जेकर हर डायलॉग डिलीवरी में दम होना चाहिए। जैसे कि कोई भी शब्द मा आप मन ला इमोशन होना है तो इमोशन, गुस्सा होना है तो गुस्सा, हंसना है तो हंसना। फॉर एग्जाम्पल, बॉलीवुड मा आप मन देखत हव शाहरुख खान, काजोल, ए मन के जोड़ी हा जबरदस्त शुरू से कंटिन्यू लगत आइस, तब जाके बॉलीवुड इंडस्ट्री ला एक आइकॉनिक जोड़ी मिलिस। वैसे ही छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपरस्टार, स्टार यहाँ पे एक दो फिल्म करे के बाद कोई भी सुपरस्टार बन जाथे, लेकिन मोर नजर में सुपरस्टार वो हे जो अपन जनता जनार्दन ला सिनेमा हॉल में बैठ के एंटरटेनमेंट करे के साथ साथ सोच भी देथे। तो जैसे कि आप मन जानत हव, छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में मोला लगभग, मैं तड़फड़ छत्तीसगढ़, मोला लगभग 2 साल हो गए जुड़े हुए। सवाल ये हे, छालीवुड इंडस्ट्री के जब शुरुआत होय रहिस हे 1965 में, कहि देबे संदेश। अब सच्चाई का हे, 1966 से लेकर 1999 के बीच में ये वो दौर रहिस हे जब छत्तीसगढ़ के कलाकार मन मुंबई के दरवाजा ला खटखटाए, अपन बोली भाषा ला आगे बढ़ाए बर, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जगह कम रहिस हे 1966 से लेकर 1999 के बीच में। सन 2000 में जब मॉडर्न जमाना आइस, तब एक छत्तीसगढ़ी फिल्म हिट होइस, जेकर नाम पड़िस मोर छइहां भुइयां। लेकिन आज सब ला स्मार्टफोन हा स्मार्ट सोच देहे के बजाय सब ला सबसे बड़े भ्रम म डाल देहे। सन 2001 से लेकर 2010 के बीच म ये वो जमाना रहिस हे जब सीडी डीवीडी म पिक्चर देखाय, पूरा घरों घर मन बैठ के किराया में सीडी कैसेट लाय। आप मन भी लाय होहा, मैं खुद गे रहे हूँ सीडी कैसेट लाय किराया म देखे बर। लेकिन सवाल ये हे, सन 2000 से लेकर 2010 के बीच में जब तीन चार फिल्म हा मार्केट बनाना शुरू करिस, जैसे कि भखला, टूरा रिक्शा वाला, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, मया, अवार्ड विनिंग जैसे फिल्म यहाँ पे बनिस, जब हमर छत्तीसगढ़ी फिल्म हा मार्केट बनाए के शुरू करिस। वो समय छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री हा अपन नया पहचान बनात रहिस हे अपन छत्तीसगढ़ में। अब स्मार्टफोन के जमाना हे, लेकिन स्मार्ट सोच हमन के कहाँ हे? हमन लगातार देखत आत हन, छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में नया नया डायरेक्टर, नया नया प्रोड्यूसर, नया नया हीरोइन, नया नया हीरो, जेला आज के जनता जनार्दन मन ना के बरोबर जानथे। तो सवाल ये हे, जब कहानी अच्छा हे, स्क्रिप्ट अच्छा हे, एक्टर अच्छा हे, हीरोइन अच्छा हे, डायरेक्टर प्रोड्यूसर अच्छा हे, लेकिन कनेक्शन कहाँ गे? लेकिन यहाँ पे का होथे, एक पिक्चर ह फ्लॉप होथे तो हीरो चेंज। पहली के कास्टिंग डायरेक्टर मन ये पूछय एक्टिंग आथे का, लेकिन आज के जो कास्टिंग डायरेक्टर हे, फॉलोअर्स कतना हे, यानी कि क्वालिटी से ज्यादा क्वांटिटी कतना हे। वाह! एकरे वजह से ट्रेनेड जो कलाकार रहिस हे, जेमन लोक रंगमंच के कलाकार हे, ओमन पीछे चल दिस, और जो फेम कलाकार हे, जैसे कि इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, एमन फेम कलाकार हे, एमन आगे आगे। स्मार्टफोन आते ही दो काम करिस। पहली तो जो लोकल कलाकार रहिस हे, ओमन ला मंच दिस, लेकिन जो ट्रेनेड कलाकार हे, ओमन ला पीछे ढकेल दिस। जहाँ पे स्मार्ट सोच के बजाय हमन ईगो बड़ा करके रखे हन फिल्म इंडस्ट्री में। लेकिन सच ये हे, सोशल मीडिया ह सिर्फ एंट्री गेट हे। करियर नहीं। करियर तो आप मन सोशल मीडिया से बना सकत हव, लेकिन ओला बचाना भी जरूरी हे। जहाँ पे भीड़ के कंपटीशन आज भी आप मन ला देखे बर मिलत हे, नहीं तो वो हा वही भीड़ में खो जाही, जहाँ पे सोशल मीडिया के शुरुआत होए रहिस हे। देखव, एक्टिंग के मतलब होथे सिर्फ डायलॉग डिलीवरी ला याद करना नहीं, वो पल ला जीना होथे। कई फिल्म हा तो टेक्निकली प्रॉब्लम रहिथे, वीक रहिथे, जहाँ पे साउंड मिसमैच होथे, क्वालिटी ला देखे जाथे, बैकग्राउंड म्यूजिक हा एकदम डल रहिथे, जहाँ पे हमन ला कमी महसूस होथे। का के? हमन के एडिटिंग के, मेन यहाँ पे एडिटिंग होथे। मैं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के हर director, producer, hero, heroine, technical team, हर कोई ला मैं दिल से धन्यवाद देना चाहत हूँ। आप मन के मेहनत के बदौलत आज छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह खड़े हे अपन सही रास्ता, दशा दिशा में। लेकिन बस एक कमी हे जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला चाहिए आइकॉनिक जोड़ी के, जहाँ पे हमन ला एक प्रोफेशनलिज्म के रूप म देखे बर नहीं मिलत हे। यही सबसे बड़े सवाल हे। तो ये रहिस हे आज के वीडियो संगवारी हो, जहाँ पे मैं आप मन ला बताएंव कैसे हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री ह धीरे-धीरे आगे तो बढ़त हे। टांग खिंचैया के यहाँ पे कमी नहीं है। हर कोई के डिमांड है नया नया स्वाद, नया नया टेस्ट। लेकिन सवाल ये है, सिनेमा ला उतना सपोर्ट का मिल पात हे जितना हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन डिमांड करथे? लेकिन एक बात और कहना जरूरी है, आज के दौर में सोशल मीडिया के जमाना में नया नया चेहरा आप मन ला तो मिल जाथे, लेकिन आप मन ला याद रहे, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो चाहे अदर फिल्म इंडस्ट्री हो, इंडस्ट्री ह चलथे ट्रेनिंग के दम में, मेहनत के दम में। अब 2025 के आखिरी महीना ए, 5 दिसंबर के आप मन ला देखे बर मिलही हाय पैसा, 12 तारीख के आप मन ला देखे बर मिलही कब होही मिलन, उही 12 तारीख के जानकी फिल्म भी ह रिलीज होथे। ओकर बाद 19 तारीख के मानव मार्केट, हालांकि ये ह हिंदी फिल्म हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ म रिलीज होथे नागपुर अउ छत्तीसगढ़ में। अउ वही दिन 19 तारीख के एल्सा घोष के भी पिक्चर हे ओ तेरी। ओकर बाद संगवारी हो, छत्तीसगढ़ म जो दो कपल हमर जोड़ी लेके आवत हवे, धनेश साहू, आराधना साहू, 25 दिसंबर के इहू मन के पिक्चर ला आप मन ला देखे बर मिलही। ऐसे तैसे करके 2025 के एंड हो जाही। ओकर बाद आप मन ला 2026 में पहला पिक्चर देखे बर मिलही, का तैं मोला मोहनी डार दिए। हालांकि पोस्टर अभी लॉन्च हो हे, डेट ह फिक्स नहीं हो हे कि डेट ह आगे पीछे भी हो सकत हे, काबर कि यहाँ पे हिंदी पिक्चर भी आत रथे, साउथ पिक्चर भी आत रथे। सबके पिक्चर ला सही टाइम में सही जगह दिशा में लगाना रहिथे, सब ला मौका मिलना रहिथे। बात यहाँ पे तब आथे जब ककरो पिक्चर के कंटेंट में दम होथे। तो ये रहिस हे संगवारी हो 2025 के कहानी, जो ला आप मन ला मैं ह थोड़ा बहुत तो बताए हव, बोले बर तो बहुत कुछ हे, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ी छालीवुड इंडस्ट्री ह अभी ग्रो के स्टेज में है, ना कि ग्रो कर चुके हैं।